सारे कर ले है रै, पर जब खुद का पेट भरण की बारी आवे है नी रै, उसके गैल के बीते है, या बात बताऊंगा। के गाम सिवाड़ा जिला भ्याणी में लिल्लू रह्या करदा, अर सारा गाम उसने चोखा हाली कह्या करदा। तीन बाळक, माँ बाबू अर बाहण ने पाळ्या करदा। तड़के ते लेके सांझ ती वो गोडे घाल्या करदा। हर बार त्योहार भी उसके बाळक दूसरे कानी लखाई जांदे। खाण ने कदे चीज नी मिली, मुंह न भाई जांदे। अर देखण में लिल्लू बिना फरड़ा का मूढ़ा लागे था, चकोई 30 की उम्र में 60 का बूढ़ा लागे था। हर एक साल बीज लाण ने पीसे उधारे लेंदा, अर कदे खेती का भां नी आया, कदे राम मार देंदा। इब औखा सौखा होके एक बार फसल भी आच्छी होगी थी। अर कई सालां पाछे जागी किस्मत जो लिल्लू की सोगी थी। ना आफत आवेगी, ना मांगणा पड़ेगा, अर ना कुरड़ी पर लौह चुगण खातर सिर पर कट्टा टांगणा पड़ेगा। रे छोरे का नया बस्ता ल्याके बाहण का सूट सिमाऊंगा, अर बहू ने जो कदे बाले बेचे थे, वो उल्टे बणवाऊंगा, अर माँ बाबू का इलाज कराण डॉक्टर धोरे ले जाऊंगा, अर नगद पीसे दे के न मैं उनकी आंख बणवाऊंगा। नू सोचदा सोचदा लिल्लू थ्रेसर में गारे लावे था, अर मशीन का पतराड़ नीचे तै छोरा तासले हटावे था। एक माँ ने भरोटे ठुआवे अर एक ट्राली में खड़ रह्या था, अर उसका सारा कुणबा आज गेहूं काढण पड़ रह्या था। जिंदगी में पहली बै लिल्लू के मौज करगी, अर 2 किल्ले में गेहूं की पूरी ट्राली भरगी। लिल्लू बोल्या कि बाळकां ने घर ने ले चाल, मैं डट के आऊंगा, अर सांझ ने हलवा के साग गैल रोटी खुआऊंगा। इब खड़्या ट्राली में लिल्लू फसल ने चुचकारे था, अर खुशी के आंसू आंख्यां में तेरे भीतरला रुक्के मारे था। सांझ ने 8 बजे का टेम हो रह्या था, अर गेहूं के ऊपर लिल्लू बिला टेंशन सो रह्या था। उसके कानां में एकदम जिपड़ी की आवाज सुणाई पड़ी, अर थोड़ी देर पाछे दो आदमियां गैल उसके धोरे आण खड़ी। जीप में तै गाम का वो बाणिया उतर्या था, जिसने ब्याज ले ले घणखरा गाम कुतर्या था। अर बाणिया बोल्या के लिल्लू, 3 साल पहले जो रुपये ब्याज ने दिए थे, ले वो पीसे दे दे जो मन्ने ल्याज ने दिए थे। तार के सिर पर तै सेठ का के परणा खोल्या। अर इब हाथ जोड़ के लिल्लू बोल्या, सेठ जी, अगली फसल पर सारा हिसाब कर दूंगा अर आपका ब्याज का एक एक पीसा भर दूंगा। इब सेठ की कलम कागज पर सारा हिसाब लिखे थी, अर क्यां तै मान्ने, उसने स्यामी गेहूं की ट्राली दिखे थी। बोल्या, इस ट्रैक्टर ने सूधा ट्राली घर कानी मोड़ दे, अर तेरा सारा हिसाब हो जाएगा, गेहूं म्हारे घर ने छोड़ दे। सुण के सेठ की बात रे लिल्लू धोळा हो गया, अर सोच के घरक्यां की आगत बोळा हो गया। रे घरां जाके बाळकां ने मैं के मुंह दिखाऊंगा? बाहण अर माँ बाबू ने कुकर मनाऊंगा? इतने में सेठ बोल्या, रे क्यां की सोच में पड़ गया? किमे बोल ले, क्यूं बुत बण के खड़ गया? पागल, सस्ते में निपट गया, रुपये 2 लाख लेणे हैं, अर जब पूरा ब्याज लाऊं तो पीसे 50,000 देणे हैं। चल रे ट्रैक्टर ने मोड़, नू कोन पीसे देंदा यो, इब अकल आ जाएगी ठिकाणे, ना किसे पर लेंदा यो। लिल्लू हाथ जोड़ के उसके पायां में पड़ गया, अर सेठ जी बख्श द्यो, गरीब आदमी हूँ, इस बात पै अड़ गया। तीन बाळक हैं, उनने कुकर पाळूंगा, माँ बाबू की बातां ने मैं कुकर टाळूंगा। इतना सुणदे पां पै तै जूती तारी, अर नीच कह के सेठ ने लिल्लू के मुंह पर मारी। धरती में जाके लाग्या, लिल्लू रेत में सण गया, अर बीच पैर में पड़ के रे जिंदा लाश बण गया। तिसाए मरदे होठ एक एक बूंद ने लपके थे, अर लिल्लू की आंख्यां तै आंसू आपे आप टपके थे। कुकर सेठ ट्राली ले गया, अर कुकर करड़ाई छाई। रोंदे रोंदे लिल्लू ने बहू ती सारी बात बताई। दो दिन बाळकां ने पूछी के बाबू गेहूं नी ल्याया, ट्रैक्टर ट्राली लेके उल्टा नी आया? रे बेटा, आज ड्राइवर नी आया, आज पंचर हो गया। अर बहाने बणा बणा लिल्लू कई बार भीतर तर हो गया। 15 दिन पाछे गाम में एक नेता आया अर गैल एक संदेश भी ल्याया। बोल्या, रे तड़के उठ के सबने जेळी गंडासी ठा के ल्याणा है अर सारे किसान भाइयां ने रोड पर जाम लाणा है अर हर आदमी गैल 5-5 हजार रुपये दूंगा अर सरकार तै थारे खातर मुआवजा भी ल्यूंगा। लिल्लू का बड़ना छोरा डिग्गी में बैठा सारी बात सुणे था। अर कुकर जाऊं पर जरूरी है, इसी इसी बात बुणे था। घर खातर कुछ खाण पीण का सामान ले दूंगा अर बचदे पीसे सारे बाबू ने दे दूंगा। ये 5000 के चक्कर में सुध बुध खो गया अर छोरा सब तै पहले जाके रोड पर खड़ा हो गया। 2 घंटे में सारा रोड भर गया था अर कहल आळा नेता बेरा नी कित मर गया था। इब लेके बंदूक हाथ में फौज ठाडी आई अर धू धू करदी पुलिस की सात गाड़ी आई अर माइक लिए नेता बेरा नी कित तै बोल्या, उसका एक एक बोल डोल्या। बोल्या, अरे पुलिस आळा तै डर के पाछे ना हटियो अर ताण के छाती इनके सारां के स्यामी डटियो। मुआवजे के अर फसल के हिस्से पक्के हैं, जाल टट गए थारे, सारे पीसे पक्के हैं। इतने में मुंह पर रुमाल बांधे आदमी ने पुलिस पर गोली चला दी अर जितनी भी भीड़ खड़ी थी, सारी हला दी। अफरा तफरी मच गई, पुलिस भी गोली दागण लागी अर जेळी गंडासी ठा के रही भीड़ भाजण लागी। थोड़ी देर पाछे देख्या, वो लोग सड़क पर मूधे पड़े थे, जो सब तै पहले रोड पर आगे आण की खड़े थे। एक हाथ में जेळी अर एक हाथ में खोरा था, अर जो मूधे पड़े थे उनमें तो लीलू का भी छोरा था। अफवाह फैल गई के पुलिस तै दो दो हाथ कर गया अर कहल जाम में लीलू का छोरा मर गया। लाश आंगण में पड़ी, छोरे की माँ रोवै थी अर लोगां की भीड़ फेर तै लीलू नै टोवै थी। दोनों आंख्यां के आंसू काचे आंगण में बोवै था अर कूण में बैठ्या एकला लीलू रै सुबक सुबक रोवै था। इब जो चून मुकान पर लोग देखे उसतै गुजारा करै था अर लोग पीसे मांगण ना आइयो, इस बात तै डरै था। 2 महीने लीलू नै भूखे तिसाए लिकड़ गए अर हंसते हंसते कर्जा आळे नै भी उसके बारणे पकड़ गए। किसे के 2 लाख तो किसे के 50,000 देणे हैं अर कुलदीप नेजिये के भी 1.5 लाख लेणे हैं अर ऊपर तै या होली आगी। फिर तो लीलू के भीतर घबराहट छागी अर उसनै बेरा था के घरां खाण नै दाणे ना है, चीज पटाखे तो दूर, बाळकां के गात पै लत्ते पाणे ना है। इतने में घरआळी बोली अर पीपे की सारी पोल खोली के सांझ का चून नी बच रह्या, के खुआऊंगी इन बाळकां नै? कितने दिन झूठे बोल बोल भूखे सुआऊंगी? अर तड़के त्योहार है, किसे के तै चून मांग ल्याइए अर छोरां नै भळोण खातर खाली लिफाफा टांग ल्याइए। सारे घर क्यां कानी देख के एक गिलास पाणी का पिया अर ठा की बेला चून मांगण लीलू लिकड़ लिया। थोड़ा थोड़ा चप्पलां गेल माटी ठाण लाग रह्या था अर नीची नाड़ करे लीलू खेत कानी जाण लाग रह्या था। कोठे धोरै आके लीलू सोचै था अर बीच बीच में अपणी सोच नै बोचै था। फिर एकदम भीतर बड़ गया अर आज मरूंगा, इस बात पर अड़ गया। खाड़ के पुड़िया में तै एकदम घ्यू आळी गोली खा ली अर कदे इसतै ना मरूं, गैल स्प्रे की बोतल ठा ली। उसका भीतरला कह था के लीलू भतेरा जी गया। आंख बंद करके स्प्रे भी गटक गटक पी गया। मुंह में जगूड़ आ गया, सिर भीत के जाके लाग गया अर लीलू नै करड़ा चक्कर आ गया। 5-10 मिनट तड़फ के लीलू सो गया अर सारी चिंता भूल के नै रै पूरा हो गया। अर नू नै उसकी घरआळी चून की बाट देखै थी अर बैठा के चूल्हे धोरै बाळकां नै खाली तवा सेकै थी। 10 बजे ती बाट देखी पर लीलू बोहड़ के ना आया अर ना बगड़ में किसे के घरां बैठ्या पाया। अर पाछले कई दिनां तै आदत होगी थी, लीलू की बहू बाळकां सुधा रै भूखी सोगी थी। संजीत फिर तड़के उठ के आंसुआं गेल मुंह नै धोवै थे अर देख के माँ नै रोंदी उसके गेल रोवै थे। अर बाबू चून लेके किस टेम घर नै बावड़ेगा, भूखे देहली में बैठे छोरे लीलू की बाट जोवै थे। भूखे देहली में बैठे छोरे लीलू की बाट जोवै थे। रै भूखे देहली में बैठे छोरे लीलू की बाट जोवै थे। लीलू की बाट जोवै थे। रै लीलू की बाट जोवै थे।